पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर म कांग्रेस प्रत्याशी के पक्ष म करिन प्रचार। किहिन कि भाजपा सरकार कांग्रेस के जनहितैषी योजना ला बंद करवा के करत हे अन्याय। रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र के उपचुनाव के तहत कांग्रेस प्रत्याशी आकाश शर्मा के समर्थन म प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री और कांग्रेस के वरिष्ठ नेता भूपेश बघेल ह आज अलग-अलग इलाका में जनसभा लेकर के राज्य सरकार के कमजोर नीति के आलोचना करत किहिन कि कांग्रेस सरकार के कार्यकाल म कतको जनहितैषी योजना संचालित करे जात रहिस हे, जेला भाजपा सरकार के लोगन मन बंद कर दे हवय। भूपेश बघेल के आरोप रहिस हे कि राज्य म अपराध के कोई नियंत्रण नहीं है और कानून व्यवस्था के नाम में सरकार पूरी तरह से नाकाम साबित होवत हे। एकरे सेती राजधानी के महत्वपूर्ण इलाका में भी आए दिन हत्या, लूट, डकैती के कारोबार चलत हे। भूपेश बघेल के आरोप रहिस हे कि कांग्रेस सरकार के कार्यकाल में अपराध के ऊपर काफी नकेल कसे के प्रयास करे गे रहिस हे, एखर सेती कोई भी अपराधी सर नहीं उठा पात रहिस हे। लेकिन पिछला एक साल के कार्यकाल में ही भाजपा सरकार अपराध के ऊपर नियंत्रण रखे में पूरी तरह से असफल साबित होए हे। एखर सेती ए दरी के उपचुनाव में कांग्रेस प्रत्याशी के पक्ष में जनता के समर्थन और माहौल काफी देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।